साबताच्या दिसा जेजू एका आकुडलेल्या हाताच्या बोर करण दयाळाची करणी करता आणि साबता उदेशी नियमशास्त्राक नवो अर्थ दिता. हे पळयल्ले फारिजेव मात्र जेजूक लगड काडूंक मतलब करतात. जेजू मात्र तांचे संगी विवादाक मेळनासता तांचे तावन पयस सरता. फारिजेवांचे प्रतिक्रियेक सारखे विरोध म्हणले परी सबार जण जेजूचो पाटलाव करतात आणि जेजू तांच्या पिडेस्तांक गुण करता. मातेव सुवार्तेगार जेजूचे मिसांव आणि ताचो शेवट इजाईया प्रवादीच्या 40 आणि 2व्या अध्यायांत सांगिल्ले प्रमाणे विवरून सांगता. ह्या मुखांतर जेजू इजाईयान सांगून दिल्लो सर्वेस्पराचो सेवाक म्हणून कळीत जाता. कुरड्यांचे दोळे उगडूंक, कैद्यांक बंदखणींतली सुटका दिवंक, अंधकारान बसलेल्यांक खाळके खणींतले भायर काडूंक हांवें तुका नेमून दवरला म्हणली इजाईयान मुंदरून सांगलेली उतरां जेजून लोकांक गुण करच्यान आणि जेजूची वळख आणि ताची राजाची शिकोवन सर्वांक कळीत जावच्यांत शेवटाक पावता. नुरगून गेल्लो चिवो तो मोडचो ना, मिनकुंची वात तो पालवोनचो ना म्हणली उतरां आकुडलेल्या हाताचो मनीस बरो जावच्यांत धर म्हूण दिसतात. हे दिशेन सर्वेस्पराचो सेवाक दनसल्ल्या, पिडेस्तां, नुरगल्ल्या आणि मिणकुंच्यांचे बळ जाता आणि आमकांय हेंच करूंक आपयता.